खैरात सां मुल्क नथो हली सघे, टैक्स हर हाल में ॾियणो पवंदो। हलंदड़ महीने IMF एग्जीक्यूटिव बोर्ड सां स्टाफ लेवल मुआहिदे जी मंज़ूरी थी वेंदी। मुआहिदे जी मंज़ूरी खां पोइ क्लाइमेट फाइनेंसिंग ते बि ॻाल्हि ॿोल कई वेंदी। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब जो तक़रीब खे ख़िताब, चई पाकिस्तान मौसमियाती तब्दीली जे मुतासिर मुल्कनि जी फ़हरिस्त में शामिल आहे। पाकिस्तान खे मौसमियाती तब्दीली जे असरनि खां बचण ऐं गॾोगॾु आबादी कंट्रोल करण लाइ क़दम खणणा पवंदा। कराची में बस अदा शहर का बाहर मुंतकिल ऐं मुफ़्त शटल सर्विस शुरू करण जो फ़ैसिलो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमन जी सदारत हेठि इजलास में फ़ैसिलो कयो वियो। शर्जील मेमन जो चमड़ा आहे त वॾियुनि गाॾियुनि जी अच वञ सबबि शहरी परेशानियुनि खे मुंहुं ॾियनि था। बस टर्मिनल ते मुसाफ़िरनि खे चती सहूलियतूं ॾिनियूं वेंदियूं। पुराणनि बस अॾनि तां मुसाफ़िरनि खे टर्मिनल ताईं पहुचाइण लाइ 14 अगस्त खां मुफ़्त शटल सर्विस हलाई वेंदी। शेख हसीना वाजिद के इक़्तिदार के खात्मे बाद बांग्लादेश में कर्फ्यू ख़त्म, तालीमी इदारा खुली विया। बांग्लादेश शागिर्द अगवान जो नोबेल इनाम खटींदड़ डॉक्टर मोहम्मद यूनुस की सरबराही में वक्ती हुकूमत कायम करण जो मुतालबो। बांग्लादेश जो आर्मी चीफ जनरल वक़ारुज़्ज़मा अॼु शागिर्द अगवाननि सां मुलाक़ात कंदो। शेख हसीना वाजिद के भारत में महफूज़ ऐं ॻुझी हंध ते रिहाइश ॾिनी वई। बांग्लादेशी मीडिया मूजिब बरतानिया में सियासी पनाह मिलण ताईं शेख हसीना भारत में रहंदी। बांग्लादेश जी सदर अॻूणे वज़ीर आज़म ख़ालिदा ज़िया खे आज़ाद करण जो हुकुम ॾेई छॾियो। अमेरिकी पड़ी खाते जे तर्जुमान मैथ्यू मिलर जो चवणु आहे त बांग्लादेश जी सूरतहाल जो गौर सां जाइज़ो वठी रहिया आहियूं। अमेरिका बांग्लादेश जे अवाम सां गॾु बीठल आहे। तुरनि खे वधीक तशदुद खां पासो करणु घुरिजे। उबूरी हुकूमत जे ऐलान जी आचा करियूं था। इक़्तिदार जी मुंतकिली बांग्लादेश जे आइन मौसर थियणु घुरिजे। एहतजाज दौरान थियल जानी नुक़सान ते शदीद अफ़सोस आहे। सिंध के मुख्तलिफ़ शहरन में हल्की बरसात जो सिलसिलो जारी। डेपारजा में बरसात सबब वोड़न के फसल के नुकसान। यूसीस, जमाल शाह, मेहराड़ो, हवेरी, शेर अली शाह और नाठाणी जा हेठाई वारा इलाइक़ा चौथे ॾींहुं बि वक़्फ़े वक़्फ़े सां मींहुं वसण सबब पानी हेठि अची विया। केतिराई ॻोठ बि पानी के घेरे में। यारू ढूंढ जे रोड रस्तनि ते पानी बीठल। नयूं वही अचण सबब हिकु दफ़ो ॿीहर काछे में ॿोॾ वारी सूरत ख़्याल। केतिरनि ॻोठनि जो जोही, दादू ऐं भान सिदाबाद सां ज़मीनी राब्तो कटिजी वियो। इलाइक़े वासी शहरनि ॾांहुं सफ़र करण लाइ ॿेड़ियुनि जा ॻरा भाड़ा भरण ते मजबूर। उमरकोट भरिसां ॻोठ वलीदादपली में धाना जो कुआड़ियूं लॻल लाशत। वारसन मौसूफ़ इलियास राठौड़ राते सां मालिक आहे। ॻोठ ॾांहुं अची रहियो हो त रस्ते में नामालूम माण्हू कुआड़ियूं हणी केस क़तल कयो।